નમસ્કાર દર્શક મિત્રો, સંદેશના ડિજિટલ પ્લેટફોર્મમાં હું સુભાષ તમારું સ્વાગત કરું છું. ગણપતિ ગજાનન વિઘ્નહર્તાના આગમનમાં હવે જૂજ દિવસો નહીં પણ થોડા કલાકોનો જ સમય બાકી વધ્યો છે. મિત્રો, ગણપતિ ગજાનન મહારાજને રાજી કરવા માટેના માધ્યમો અલગ અલગ હોઈ શકે, એના પ્રકારો અલગ અલગ હોઈ શકે, ત્યાં સુધી કે ભાષાઓ પણ અલગ અલગ હોઈ શકે. સંસ્કૃતમાં કહીએ તો વક્રતુંડ મહાકાય સૂર્યકોટી સમપ્રભ નિર્વિઘ્નમ કુરુ મે દેવ સર્વ કાર્યેષુ સર્વદા. અને ચારણી સાહિત્યમાં વાત કરું તો દુંદાળો દુઃખ ભંજનો અને સદાને બાળે કલેશ. દુંદાળો દુઃખ ભંજનો સદાને બાળે કલેશ, પ્રથમ પહેલા સમરીએ ગૌરી પુત્ર ગણેશ. જે મેં આપને કહ્યું એમ માધ્યમો અલગ અલગ હોઈ શકે, પરંતુ ભક્તોના દિલમાં મહારાજ માટે જે શ્રદ્ધા છે, જે ભક્તિભાવ છે, એ દરેકના દિલમાં એક સમાન હોય છે. મિત્રો, મારી આગળ આજે સરસ મજાની તમે ગણપતિ મહારાજની મૂર્તિ જે જોઈ રહ્યા છો, એ મૂર્તિ જોયા પછી તમને ચોક્કસથી એવું થશે કે આ મૂર્તિ બનાવનાર કેટલા મોટા કક્ષાનો દિગ્ગજ કલાકાર હશે, કેટલો મોટો મૂર્તિકાર હશે. ચોક્કસથી એ જે કલાકાર છે, એ જે આર્ટિસ્ટ છે, એ ખરા અર્થમાં દિગ્ગજ કહી શકાય એમ છે, પરંતુ છે એક નાનો બાળક જેણે આટલી સરસ મજાની માટીની મૂર્તિ બનાવી છે. तो चलो त्यारे ये बालक साथे सीधी बात करिए. तो हेनिल, आप ये बताइए कि इतनी सुंदर मूर्ति बनाने में कितना समय लगता है और कौन सी बातों का आप जो है आपको ख्याल रखना पड़ता है ताकि मूर्ति एकदम सुंदर बने. मैं जब भी मूर्ति बनाता हूँ तो सबसे पहले जो पिछले साल की विसर्जित मूर्ति की मिट्टी एक साल के समय में सूख जाती है, तो ऐसे पत्थरों की तरह हो जाती है. तो मैं उसको छोटी मतलब तोड़ के उसको एकदम पाउडर बना देता हूँ. फिर उसमें पानी मिक्स करके उसको एक कपड़े पे रख के उसकी पोटली बना के अगर धूप में सुखा देता हूँ, तो उससे क्या होता है, जो मिट्टी का जो पानी होता है वो अलग हो जाता है और जो मिट्टी होती है ना वो सॉफ्ट बन जाती है. तो वही सॉफ्ट मिट्टी से मैं मूर्ति के सबसे पहले मैं बेस बनाता हूँ. फिर उसके ऊपर जो सिंहासन के नीचे जो बेस होता है वो बनाता हूँ. फिर जो पैर के स्ट्रक्चर्स, फिर मुझे सब पूरी बॉडी के स्ट्रक्चर बनाता हूँ. फिर ऊपर से और मिट्टी की लेयर ऐड करके उस पर डिज़ाइन करता हूँ. फिर उसके ऊपर और छोटे छोटे थोड़ी छोटी छोटी डिज़ाइन होती है, उसको मैं यूटेंसिल्स यूज़ करके वो डिज़ाइन बनाता हूँ. फिर ये सब करने में मेरे को 3 से 4 दिन का टाइम लगता है. तो अनिल, मैं देख पा रहा हूँ कि आपने जो भगवान की मूर्ति में इतनी सुंदर सुंदर जो कलर भरे हैं वो बहुत ही ज़्यादा अच्छे लग रहे हैं. तो आप मुझे ये बताइए कि इतना जो अच्छा कलर कॉम्बिनेशन आपने किया है, वो आपको आइडिया कहाँ से आया और आप ये कैसे पसंद करते हैं कलर को? जिस प्रोसेस से मैं मिट्टी से मूर्ति बनाता हूँ, तो उस मूर्ति को बनने के बाद सूखने का 1 दिन का समय लगता है. तो उस 1 दिन के बाद मैं सबसे पहले सीमेंट, वाइट सीमेंट में पानी मिक्स करके उसका ऐसा पेस्ट जैसा बना लेता हूँ. फिर वो पेस्ट को मैं मूर्ति पे अप्लाई करता हूँ. फिर वो पेस्ट को सूखने में भी 1 घंटे का समय लगता है. तो सबसे पहले मैं स्किन में कलर करता हूँ. तो स्किन में मैं ज़्यादातर लाइट टोन यूज़ करता हूँ, जिससे गणेश जी और ज़्यादा सुंदर और अच्छे दिखे. और जो उंगलियों के बीच में जो आप रेड कलर देख पा रहे हैं वो करे तो और ज़्यादा अच्छे दिखते हैं गणेश जी. और तिलक में मैं हर साल अलग अलग टाइप के तिलक बनाता हूँ, वो भी कलर से ही बनाता हूँ मैं. और जो मैंने जो पीताम्बर में जो कलर किया है वो भी मुझे एक मूर्ति देखने के बाद आइडिया आया था. तो वो मूर्ति पे पहले मैंने पीताम्बर पे प्रशियन ब्लू कलर का कलर किया. उसके ऊपर ब्लू ग्लिटर का वो जो पेस्ट आता है ना वो लगा दिया. उससे ऐसा कलर बना पीताम्बर का. और जो ज्वेलरी है उसमें मैंने गोल्डन कलर किया है. तो हेनिल, जहाँ पर लोग जो होते हैं वो घर में भी भगवान गणेश की बड़ी बड़ी मूर्तियां जो है वो लाते हैं और वो ज़्यादातर पीओपी की होती है. तो आपको ये विचार कैसे आया कि मैं घर पे ही गणेश जी लाऊंगा पर माटी की मूर्त बनाऊंगा? तो जब मैं छोटा था तो मुझे पीओपी और मिट्टी के बीच का कुछ फ़र्क पता नहीं चलता था. तो कुछ साल बाद में जब भी बड़ा हुआ
तो मैंने मेरे मम्मी से पूछा कि ये पीओपी क्या होता है। तो मेरे मम्मी ने बताया कि पीओपी सूखने के बाद बहुत सख्त हो जाता है और उससे बनी हुई गणेश जी की मूर्तियाँ विसर्जित करने के बाद पिघलती नहीं है और ज़्यादातर मूर्तियाँ वो टूट के खंडित हो जाती है और ना पिघलने के कारण वो कचरे में जाती है। तो वो जब भी मुझे मेरे मम्मी ने बताया तो मैंने सोचा कि मैं पीओपी की मूर्ति ना बनाकर घर पे मिट्टी की मूर्ति बनाऊंगा, जिससे पर्यावरण को नुकसान भी नहीं होगा। और जो हम मिट्टी की मूर्ति बना के या फिर ला के जो विसर्जित करते हैं, वो मिट्टी ज़्यादातर पानी में घुल मिल जाती है या फिर जो बची हुई मिट्टी हम अगले साल वापस गणपति बनाने में यूज़ कर सकते हैं या फिर पौधे उगाने में भी यूज़ कर सकते हैं। તો મિત્રો એ જ મુખ્ય વાત છે જે આ બાળકે આટલી નાની ઉંમરમાં કરી છે કે એને ખબર પડી ગઈ કે પીઓપીની મૂર્તિ મારે ઘરે નથી લાવી, મારે પર્યાવરણનું રક્ષણ કરવું છે, પર્યાવરણનો બચાવ કરવાની જે છે એ એની પણ ફરજ થાય છે, એ પણ એને આટલી નાની ઉંમરમાં સમજાઈ ગયું. દોસ્તો, ભગવાન ગણેશ વિઘ્નહર્તા ગણપતિ બાપાને જ્યારે આપણે રાજી ખુશીથી ઢોલ નગારા વગાડીને ઘરે લાવીએ છીએ ત્યારે ખૂબ જ આનંદ હોય છે. પણ તમે ઘણીવાર જોયું હશે ટીવી સમાચારના માધ્યમથી કે જ્યારે પછી વિસર્જન વખતે કે વિસર્જનના પછી જે દ્રશ્યો સામે આવે છે એ ખરા અર્થમાં દુઃખ પમાડનારા હોય છે. આપણે ખરેખર દુઃખી થઈ જઈએ દ્રશ્યો જોઈને, કારણ કે પીઓપીની જે મૂર્તિઓ નદી કિનારે તળાવ કિનારે જે પડી હોય છે એ ખંડિત અવસ્થામાં હોય છે અને ઠેર ઠેર વિસર્જન બાદ મૂર્તિઓના જે ઢગલા જામેલા જોવા મળે છે એ ખરેખર આપણને વિચલિત કરી મૂકે એવા હોય છે. દુઃખ થાય, કારણ કે જે ભગવાનને આપણે રાજી ખુશીથી આપણા ઘરે લાવ્યા હોઈએ એ ખંડિત અવસ્થામાં એ ક્યાંક કચરાના ઢગલામાં પડ્યા હોય છે. તો અમદાવાદીઓ, સમગ્ર ગુજરાતવાસીઓ અને ભારતવાસીઓ બસ એ જ પ્રયત્ન કરો કે શક્ય હોય ત્યાં સુધી પ્રકૃતિ અને પ્રભુ બંનેનો સમન્વય રાખીને ઉત્સવ મનાવી શકાય છે અને પ્રભુની ભક્તિ કરી શકાય છે અને પર્યાવરણનું રક્ષણ પણ કરી શકાય છે. એટલું ધ્યાનમાં રાખજો. અને હા, જ્યારે પણ હવે મૂર્તિ લાવો તો પ્રયત્ન કરો કે માટીની જ મૂર્તિ લાવો. દેશ દુનિયાના તમામ સમાચાર માટે જોતા રહો સંદેશ ડિજિટલ.